आपण सहदेवी रस सह सहदेवी पत्र मिलुची सहदेवी रस सह तुलसी मंजी को पेषण करी आपण रविवार दिन या को मथारे तिलक कले या को जदि मथारे आपण तिलक कले आपण जानिचंती आपण घर को शत्रु आसुची आपण को मारिया पई शत्रु आसुची आपणकर अनेक शत्रु बढ़ी जाइचंती आपण को केही भल पाउनांती शत्रु आपणकर प्रबल हो गलानी से शत्रु आपणकर मित्र हब आपणकर समस्त कार्य मंगल हवा सहित आपण जोति पाई शत्रु आपण हेचंती से कार्य आपण पुनर्बार मित्र हेबे से कार्य जो समस्या अछि समाधान हब।